जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। परिणाम भोजपुरिया जहान हम पंडित अनिकेत तिवारी आप लोग के स्वागत कर रहा बानी आप लोग के भाषा वाला आप लोग के फेवरेट चैनल भोजपुरी फैंस क्लब में। रिपोर्ट में रउआ लोग के बतावे जा रहल बानी कि पावर स्टार पवन सिंह के सुपर हिट गाना जो गाना के नाम बाद दुगो रखले बानी की ऑफिशियल वीडियो कल यानी कि 28 तारीख के सुबह 6:30 बजे SR के म्यूजिक वर्ल्ड पर रिलीज हो जाए। जैसे कि आप लोग पोस्टर देख रहल बानी जा। जी हाँ, कंपनी की तरफ से रिपोर्ट आ गई बा, टीजर भी आ गई बा गाना के, तो टीजर आप लोग हम दिखा नहीं सकत, लेकिन पोस्टर आप लोग देख रहे बन जा तो आप लोग तैयार हो जा। पवन सिंह के बहुत बड़ा धमाका होके वाला बा, सुपर हिट गाना बा दुगो रखले बानी जेकर ऑफिशियल वीडियो कल आप लोग के बीच में SR के म्यूजिक वर्ल्ड पर रिलीज हो जाए। जो गाना में आप लोग के पवन सिंह और प्रियंका सिंह के मधुर आवाज सुने के मिली और पवन सिंह के बड़ा ही जबरदस्त एक्टिंग आप लोग के देखे के मिली। कार से एंट्री कर रहे बड़े पवन सिंह के अलावा भी बहुत ज्यादा मस्ती कर रही है पवन सिंह गाना के अंदर, तो आप लोग फुल एंटरटेन हो जाए गाना के सुनला के बाद देखला के बाद। गाना तो आप लोग सुन ही ले बन जा, लेकिन वीडियो के लोग बेसब्री से इंतजार करत रहे कि आखिर ये गाना के वीडियो कब आई, कहे कि गाना बहुत ज्यादा बात चुकल बा और भोजपुरिया दर्शक खूब इंतजार करत रहे गाना के वीडियो के। तो आप लोग के इंतजार की घड़ी समाप्त हो चुकल बा। 28 अक्टूबर यानी कि कल सुबह 6:30 बजे SR के म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर दुगो रखले बानी के ऑफिशियल वीडियो रिलीज कर दिया जाए। तो के वीडियो के इंतजार कर रहा बा, अपन राय जरूर ही कमेंट बॉक्स में बताई जा और साथ ही साथ वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करी जा, ज्यादा से ज्यादा शेयर करी जा और भोजपुरी जगत के हर छोट बड़ न्यूज जाने खातिर अपन भाषा वाला चैनल भोजपुरी फैंस क्लब के जरूर ही सब्सक्राइब कर लीजा। तो मिला तनी भैया अगला वीडियो में एगो नया न्यूज के साथ है, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय भोजपुरी।